ष्टामुदारां तां पद्मिनीमीं शरणमहं प्रपद्ये लक्ष्मीर्मेण सतां त्वां वृणे आदित्यवर्णे तपसोरिजातो वनस्पतिस्तव वृक्षोदबिल्वः तस्य फलानि तपसानि दन्तुमायान्तरायाश्च बाह्या अलक्ष्मीः उपैतुमान् देवसखकीर्तिस्तु सः दुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिमर्थं ददातु मे चित्विभासामलान् ज्येष्ठामलक्ष्मीर्नाशयाम्यः अभूतिमसमुद्धिञ्च सर्वार्निर्नुत मे गृहात् गन्धद्वारान्तरादर्शान्नित्यपुष्टाङ्करेषिणी ईश्वरेको सर्वभूतानां तामिहोपक्वये मेनस्तु मनसः काममाकोतिं वाचः सत्यमसेमहे पशूनागो रूपमन्नस्य मयि श्रेश्रयतां यशः कर्दमेन प्रजा भूता मयि सम्भव कर्दमा श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनी आपश्रयन्तु सिद्धानि चिक्लेतौ समे गृहे निजदेवी मातरं श्रियं वासय मे कुले आद्रां पुष्करणीं दर्पयन्ते पद्मे सुधां पद्मवर्णां दामेहोपक्वये श्रियं चन्द्रां प्रभासां यशसा ज्वलन्तीं श्रियल्लोक गन्धद्वारान्तरादर्शान्नित्यपुष्टाङ्करेषिणीः ईश्वरेको सर्वभूतानां दामिहोपक्वये श्रियं